तेरी तेरी याद गौनिए हरी हमारा तेरी तेरी याद गौनिए हरी सुलगानी रौला सुलगानी रौला लाज के बचौनिए हरी अगर नाथ देखोगे अवगुण हमारे अगर नाथ देखोगे अवगुण हमारे तो हम कैसे भाव से लगेंगे किनारे तो हम कैसे भाव से लगेंगे किनारे सही बात अगर नाथ देखोगे अवगुण हमारे अगर नाथ देखोगे दुल्ले पानी रघुराज के सुन दीनन के नाथ रौला जग में कहाइले दास हई राउर काहे हमके बिसराइले रघुर कहाइले दीनन के नाथ रौला जग में कहाइले भक्त हई राउर हमके काहे बिसराइले जग में कहाइले हम हई राउर रौला काहे बिसराइले कबोली कौन कौमी हमारा ये हरी हरी बोली कौन कौमी हमारा कौन ये हरी हरी सुलगानी रौला लाज के बचौनिए हरी भाई देखो हम सुलगानी रौला अरे धन हवा बेंच वाला भाई गायक मुकेश रंगीला गायक मुकेश रंगीला यूट्यूब चैनल रौरा सबसे मन निवेदन बा कि गायक मुकेश रंगीला यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी गीत चैनल के बाद लेकिन लास्ट भाव हई देखो अमन बाबू गीत गाओ तो ठीक बा लेकिन गीत के साहित्य पे नहीं शब्द पे कहिया तोहरा पांडे धूर घर के कहीं के ना भइली हम बाटे घर कहिया तू कहर पांडे धूर घर के कहीं के ना भइली हम बाटे घर के हमार पप्पू जी केने गई धुरंधर बाबा के संग संग काहे जाको पप्पू के अरे भूलवनी ये हरी काहे जाको पप्पू के भूलवनी हरी
काहे हमारा देरिया लगौलिए हरि हमरा देरिया लगौलिए हरि काहे हमारा देरिया लगौलिए हरि अब चली चली कहानी पर रवा सब विद्वान बानी एगो बात रवा सबसे कर जोड़ के कहत हमर पप्पू जी कहनी कि ये दादाई हमार जादव बहुल क्षेत्र ह हां जी ए मलिकार सदे तो हम जौना पंचायत के सरपंच बानी जादव बहुल क्षेत्र बा आ ओजवा एक एक जादव वोट देले धुरंधर बाबा के कि धुरंधर बाबा से निमन के उम्मीदवार बाबा ए महाराज तो हम जादवे के मान सम्मान करिले आ जादवे के संग रहिले आ एक बारी बात कहब हमर मुकेश हमर अमन बाबू कहनी पप्पू जी कि भगवान विष्णु गोलोक में रही